गांव हमर कइसन हे देखो, आज भी हमर माँ तरिया जाथे ना, त रस्ता म कहूँ गोबर मिल गे त ओला अइसे लतिया के चल देथे, ओकर रात ले कोनो सइते ही नहीं। ये संस्कार हे गांव में। तो कइसन हे हमर गांव? छत्तीसगढ़ बने रहिस त 20,199 गांव बांटा मिले, अइसे मैं पढ़े रहे हूँ। अब बढ़ गे होही गांव के संख्या। त गांव ला देखो कि खादर के छानी, माटी के भिचिया, गोबर पानी लिपाय। खादर अउ छानी, माटी के भिचिया, गोबर पानी लिपाय। अउ माटी के चूल्हा म जेवन चुरथे, छेना आगी गुंगुवाय, परोसिन आगी मांगे बर आय। ये हमर गांव सुख दुख गोठियाए के बेरा हे। संझा कुन आगी कहूँ गुंगुवा गे कोखरो घर में, त छेना धर के पहुँच जाथन। अउ बात शुरू, तोर इहाँ का साग हे? भाजी रांधे तभो ले केरा आलू ए बताही। ये संस्कार, ये अने खुश चेहरा छत्तीसगढ़ में। तब मोला छत्तीसगढ़ के जतेक हमन घूमथन, तो सड़क तीर के भुइयां बेचा गे, खंभा गड़ गे हे, ओखरो मन के धान ह बेचावत हे, परिया परे तभो। सरकार फंस गे यही में। अतेक ज्यादा पैदावार वो सोचे नहीं रहिसे धान के, कहाँ ले आ गे? बड़े बड़े आदमी मन के पैसा, बम्बई वाले मन के पैसा रायपुर में फंसे हे। ते मन गरी खेले हमर छत्तीसगढ़, हमन छत्तीसगढ़िया मन चेतना बहुत जरूरी हे। तब मैं तुमन ला चेताए के काम करथंव, देखव कोन गरी खेले हे। के कोन ठन कते हे गरी के चारा, अउ बुकु चुबुकु फोही बिचारा। हमन फोही हो गेन गा, चुहके आमा के फोकला हमन गोही हो गेन। तब मैं कहिथंव के गठनहा कुसियार बनव जी, अउ कोन चुहकत हे देखव होशियार बनव जी। हमर पैसा ल कोन चुहकत? हमन ल चुहकना चाहिए, बाहर के मन चुहकत हे। चेतना बहुत जरूरी हे। पूरा छत्तीसगढ़ में मैं गात हंव के गठनहा कुसियार बनव जी, अउ कोन चुहकत हे देखव होशियार बनव जी। के अब्बड़ दिन ले जोहत रेहेन या घले हे नोटा, अब घाटी बंधाइस अउ गे बिलई के टोंटा। तुमन सरकार बनव जी, अब्बड़ चुहकिन हे संगी, होशियार बनव जी।